आणि सबमिशन केले की I will join investigation as per notice. So state has said that if he is joining investigation, then there is no question of arrest. Judge also asked the question की ताका पयली जी नोटीस सर्व केल्ली ती केन्ना सर्व केल्ली काय म्हणून आणि ती नोटीस सर्व केल्या उपरांत स्टेटान आनी कितें स्टेप्स घेतले हे प्रश्न विचारिल्ले. बेल रिजेक्ट जाल्या उपरांत अंडर 35 जे सेक्शन आसा त्या अंडर ताका नोटीसची इश्यू जाल्ली ताजे जर नॉन कम्प्लायन्स आसा जाल्यार देन दे हॅव टू मूव JMFC टू सीक परमिशन फॉर हिज अरेस्ट. दॅट स्टेट हॅज नॉट डन, पुलीस हॅव नॉट डन. आणि आज जे बोलो की आय विल जॉइन इन्व्हेस्टिगेशन, बिचोलीम पुलीस जे इन्चार्ज ऑफिसर आशिल्ली इन्व्हेस्टिगेटींग ऑफिसर ताणें सांगलें इन दॅट केस वी विल नॉट अरेस्ट हिम. सो दॅट इज वाय ही हॅज बीन आस्क्ड टू जॉइन इन्व्हेस्टिगेशन आयज 5 सुमार बिचोले आणि मॅटर फुडल्या विकान दवरल्या टू कन्सिडर इट ऑन मॅरिट्स. But I think with this, there should not be much left in this application because he has said he is joining investigation, which should have been done much earlier. पण खंय तरी पुलिसांनी खंय तरी लॅप्सीस दिसल्या आमकां तेजे इन्व्हेस्टिगेशन. अरेस्ट करतो अरेस्ट असो जावं नाही, प्रश्न हो आसा की आमच्या डिमांड आशिल्लो की ही शूड बी इन्व्हेस्टिगेटेड एंड ऑफकोर्स अरेस्ट इज वन पार्ट ऑफ गेटिंग इन्व्हेस्टिगेशन डन. नॉन कम्प्लायन्स जेन्ना नोटीस काडटा तेन्ना जे स्टेप्स घेवपाचे आसता पुलिसान ते स्टेप्स हांगा खंय तरी पुलीस घेवपाक विसरल्या काय डेलिबरेट लॅप्सीस जाल्या. दॅट इज जस्ट क्वेश्चन वीच नीड्स टू बी आन्सर्ड. कारण 35 जेन्ना BNSS जे आसा भारतीय न्याय संहिता ही आमची नागरीक सुरक्षा संहिता आसा हाज्या अंडर 6 आसा क्लॉज. ते 6 अंडर कॉम्प्लाय करना जे हांगा ताणें कॉम्प्लायन्स करूं नाशिल्ले then he should have then the officer has to make a application before the court to seek his arrest. जे application हांगा स्टेटान करूं ना. So these are the grounds which goes against seeking arrest by the police. So आज जो ताणी स्वताहून जेन्ना स्टेटमेंट करता तेन्ना it is the duty of the police officer to let him join the investigation which is as per law has been done. So that's a non lapses जरी पुलिसाचे आसा here the chances of asking for arrest for interveners also were very limited, and we have done our duty. I think rest is for the state now to take charge and investigate the matter as to the reasons for such insightful statements, and whatever action as per law has to be taken again.